देखी भैया, एगो मेहरारू अपना पति से परेशान बा। ओकर पति यही गांव देहात में रह के बाजार हाट में कमात बा, एको पैसा नहीं देवेला। यही से पत्नी परेशान बा। सुनी। काम करे सैया बाजार में, दिन भर काम करे सैया बाजार में, दिन भर काम करे सैया बाजार में, दिन भर काम करे सैया बाजार में। ढोवेल बालू सी का सैया दुकान से नहीं, ढोवेल बालू सी का सैया दुकान से नहीं। हाँ जवाना बनियावा के पिया मोरे नऊ करे, रखले बटाली दूकू रखले बाटर के टरे। जवाना बनियावा के पिया मोरे नऊ करे, रखले बटाली दूकू रखले बाटर के टरे। दिन भर पाहन करे सैया बाजार में, ढोवेल बालू सी का सैया दुकान से नहीं। गद्दी पे जतन कई के जतन कमावेला, सांझ के ठेका पर जाई के चढ़ावेला। गद्दी पे जतन कोई के जतन कमावेला, सांझ के ठेका पर जाई के चढ़ावेला। करेले उहै जमन मर्जी बाजार में, ढोवेल बालू सी का सैया दुकान से निहा। या कहूँ नवायन कर हाथे न पाइला, सांझ के हाथ पैरियन कर दबाइला। या कहूँ नवायन कर हाथे न पाइला, सांझ के हाथ पैरियन कर दबाइला। देखी जी स्वामी तनी इनकरा सुधार करी, ढोवेल बालू सी का सैया दुकान से नहीं। दिन भर काम करे सैया बाजार में, दिन भर काम करे सैया बाजार में। ढोवेल बालू सी का सैया दुकान से नहीं, ढोवेल बालू सी का सैया दुकान से